चल, चल, टाइम झन लगा, जा ओला लेके आबे। राम राम, जय जोहार, नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई जम्मो संगवारी मन ला। आज फिर आए हन नवा कॉमेडी वीडियो के शूटिंग म, बिलासपुर जावत हन लोकेशन म। अउ हमर बॉस हे सामने, हमेशा की तरह सामने देखत हे, अभी ड्राइविंग सीट में हे, काबर की तो कॉन्सेंट्रेट सामने हे सर के। दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी, हमर बॉस हे सामने, ध्यान हे अभी। दीपा महंत जी भी आई हुई है। जय जोहार, राम राम संगवारी मन ला, नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई आप सबो झन ला। स्वस्थ रहो, मस्त रहो। अउ वीडियो मन ला हमर लाइक करत रहो। हाँ, वीडियो मन ला हमर लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो अउ जम के शेयर करो। ये बात। शूटिंग के लोकेशन में पहुंच चुके हैं, शूटिंग के तैयारी चलत हे, सब तैयार हो गए हैं। ये बॉस ये तरफ हे। सेटअप तैयार होत हे, तैयारी चलत हे। पीछे एकदम ब्लर मत करना, ठीक है? ये गांव दिखना चाहिए, गांव है, 1.2 है ना उसको, हाँ। हेलो गाइस, जय जोहार। तो कैसे हो आप मन? हमर सीजी मिथुन के चैनल ला बिल्कुल एकदम लाइक करहू, वीडियो ला और चैनल ला सब्सक्राइब कर। धन्यवाद। भाई लोग। ऐसे लग रहा है कि सर, ऐसे लगना चाहिए कि इतना करो बल्कि लगे मत। चढ़ जाएगा मेरा भी। तुम्हें रोक देबे, मारे मत, तुम्हें रोक देबे। सर, संगवारी मन ला नवा साल के बधाई दे दो। जम्मो दर्शक मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ नया साल आप मन के जीवन म खूब तरक्की लावय अउ खूब आप मन पैसा कमाओ, अच्छा स्वास्थ्य रहे अउ सब कोनो खुश रहे, यही मोर मनोकामना हे हमर सब दर्शक मन बर। अउ नया कॉमेडी वीडियो के बारे में? हाँ, ये नया कॉमेडी वीडियो जेन शूट करत हन, बहुत ही अच्छा टॉपिक हे एकर। अउ एला देखे ला झन भुलाहा, एमा बहुत अच्छा एक लास्ट में आप मन ला कुछ देखे ला मिलही, कुछ सीखे ला मिलही। बहुत जल्दी आही है। एकर ये तो व्लॉग ह शायद बाद में अपलोड होही, पहले कॉमेडी आ जाही। तो देखा, अच्छा लगही, कमेंट करके बताहा मोला। धन्यवाद sir, happy new year sir ला। 6 साल बाद गाड़ी चला के कैसे महसूस होत हे? बहुत अच्छा भी लगत हे और अभी सीखे हैं, विक्की भाई सिखाइस हे थोड़ा सा, तो बहुत डर लगत हे, लेकिन गुरु के आशीर्वाद ले हैं तब वो डर गायब हो गया। भाई मन घलो शूटिंग देखना है। छोटू। बस वैसे मांगो। बोल। ओ दमान बाबू। फिर से। पहले देखा था, घूर के, वगैरह। ओ दमान बाबू। अरे वैसे नहीं, बुलाए कर जा, वैसे दबंगाई नहीं। पहली बार मिला था बहुत दिन बाद। ओए दमान बाबू। एक्शन। ओए दमान बाबू। सरकारी नौकरी के तैयारी करत करत अतना किताब पढ़े हूँ कि मोर माथा खराब हो गया। नौकरी नहीं मिली, ते टेंशन अलग। वो माथा खराब करे के का? कंटिन्यू। एक्शन। तो बोल, बताए काबर नहीं? त का तोला पूछ के आही? चल, चल, टाइम झन लगा, जा लेके आबे ओला। हाँ। अउ मोर ढेस कांदा। का? चलेगा ना? अच्छा। अब बोल ले। दो दो हीरोइन। मैं महतारी। यंग वो है, जवान सास। जवान सास और जवान की मॉम। ये है मेरी बेटी। मॉम है और ये हमारी दीदी है, वो हमारे भैया है। और यहाँ पे शूटिंग हो रही है। ये मेरी मॉम है और यहाँ पे शूटिंग हो रही है। वो ही है। कट, ठीक है। एक बार बोलते हुए ले लूँ क्या सामने से? हाँ, लंच टाइम चलत हे। चलो खाबो। कौन जी? तो आज के शूटिंग के पैकअप हो गए हे संगवारी हो, देख सकत हो फुल एंजॉयमेंट के साथ आज के शूटिंग कंप्लीट हो गए हे। फलानी भी आहे आज तो हमर चैनल में पहली बार। और एकदम चैनल ला जे मन सब्सक्राइब नहीं करही ना, ते मन के फिर बाद में बताहूँ, बाद में बताहूँ आके। देख लो भैया, फलानी कहा थे। फलानी कहा थे। प्लीज, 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 हमर मिथुन भैया के जो चैनल है, ओला सब्सक्राइब करहा और लाइक करे बर, कमेंट करे बर झन भुलाहा। झन भुलाहा। और मोर भी चैनल है, जेकर बारे में भैया बताही आप मन ला। हाँ, तो धन्यवाद। हैंग विद श्रेया। हैंग विद श्रेया फलानिन के चैनल है, तो ओकर लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूहूँ, जाके सब्सक्राइब कर दूहू और लाइक कर दूहू। Thank you, thank you so much जनता, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। और सर से भी विदा ले लेथन, सर वहाँ दे। सर, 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 विदाई। विदाई हो रहा है। सर, विदाई। पैकअप हो गए है। बहुत अच्छा स्टोरी है, बहुत अच्छा होइस आज के शूटिंग है, सब मस्ती मजाक के साथ में बहुत अच्छा से बनाए हन। तो देखा बताहा और हमर सबके जोड़ी कैसे लगथे उहुल बताहा। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।